डोढ़िया सोने के पिढ़ैया पर रेशम के डोरिया ओही पल्लू भाईल बाड़ी मयरिया लागल बा झुलुआ नीले के डोढ़िया जब जब आवे कुआर महीना होखे पूजन मैया के रोजीना भक्ति में भीड़ लागल माई दुआरिया अरे लागल बा झुलुआ नीले के डोढ़िया presented by Suraj Surya। लकी राजा माई के गावस भजनिया ए माई बीरबल अखिलेश पूजेले चरनिया लकी राजा माई के गावस भजनिया सूरज बनल बाड़ी माई के पुजरिया अब लागल बा झुलुआ नीले के डोढ़िया सोने के पिढ़ैया पर रेशम के डोरिया ओही पल्लू भाईल बाड़ी मयरिया लागल बा झुलुआ नीले के डोढ़िया। राज रिकॉर्डिंग स्टूडियो, महाराजगंज।